মোর না আর মোকে দেখি করি তো হে বর্ণ বোধ লাগাই যিনি জানি পারবা ওরে মোর না পরে রে নানি মোর না হচ্ছে লদ লদা আর মই পরে তোর ভাতর দদা আর মোর কামর না হচ্ছে বোনা গুধা মোর চেহারা টিকে সিনা বুড়া মোর কার না তো কোদো বেড়া ও বনা গুদাসা ওগো বনা গুদাসি আর কে কাম করবি তা বুড়া বুড়া বয়সে আরো বনা বুড়ি গুদাসি হে আমার চিংড়ালকে গোদালে খেতে টঙ্কা নেবা গো যা এই ননিকে বুয়া তুমি যদি গুদে তবে তোমার হে গুড়া টক টক চেহারাকে দেখি করে নেই গে নে ছিলে বিছিলা পড়া লাগতা আর তোমার বাড়িটাকে গুদালে নেই কে গো খৌচে নড়িয়া কুড়া বাড়ি লাগছি আর হে ননি বাড়ি খরখসা বুয়া এটা পড়া দশা নে কহনা পাহে তো লেখি নিয়ে না হিন্দিটা বনকে দেখু যখন কেতা দিশু যে তার রূপ রেখ আর তোমার বাড়িটা যে মাতার ও এক নম্বর না যে কালা গুদে হবার আছে কি ও আগো তোমার গানে তো কহিলা কোদো বেড়া ওরে যে মোকে বেড়া নি বল দিও না এটা আমার গান না কোদো বেড়ায় হে তোমার না কহিলা নিজে মোর নামে শুনি পারলো আর গান না সেখানটা শুনলো তোর চারটা গান আছে কে অলগা অলগা প্রকার না শুনছো হ্যাঁ গো তো গান কি মানে যাগো ও सुन बना ठीक ठीक सुन लीजिए गो हाँ खाना खाना सुन लो हो सुई फीलू की कहता है जता तो छुआ कहता खाना खाना सुन लो ए जा ओ सला दरला बड़ी कनी खाइला ए हेटा तो है हेटा सेना ने हमके ठीक भी पसंद नहीं लगे गा जा तो के खाना भी बनाने लगला हाय गो ये बाहे ना ना तो लोग बने ओले उचकी ही करे मरे जो सनार तो के बनाने लगबार ये लुदलुदा ना तो बने रे ननी बुढ़ा बुढ़ी भी खेई पारसन लुदलुदा ना बुझलो कि नहीं फिर लगे मोर ना लद लदा रखी नहीं क्या बुझलो और तो के कंदा बन लागसी टान टमाटा नहीं है हाय गो हाँ तो के गोटे लोग के टान टा बन लागसी दांत कान तोर बजर আছে कि नहीं ये सुन तो हागो जा मोर मोर हेल्थी टान ना भी আছে জানলো कि नहीं हां सब तो कहागो এটা কইবি हां এটা বনে নি লাগলা বল हाय गो ये मोर ना प्राणनाथ जे गो कोई पियानी हवा ता सब लोग मगे प्राणनाथ वंशन ना जान पियानी हेले भी मैं सफर प्राणनाथ है ना जे तमा मने मगे थरे तो डाक तो सरता लगता ए प्राणनाथ पलक से मेरी बागी क्या जे बोमो छरे तमर लागी गुहाल गोटे बनाबार लागबा रे गुहाल बिदरे की करे बोमाबो तला जेन न पारले हना रुड़े घाटे बोमे पकोछ अरे गोटे गोटे लोग करिए प्राणनाथ पेले तो मुई ओ करती ना एटा के चल मेरी बागी इला बेटा धंधा लगे छरे ये कले कल डाकले नहीं आता ए जा हां कंटा चला पर बुआओ जा मैं ओजा पर डिस्टर्ब है ये साला अमिताभ बच्चन वाली देखि बार हीरो ला ओजा बोलसी करे साली ये माको गेले का पवना तो से बड़ी है चिमा ये बुआ मोर ना केंता ही जे ए बाटो ओ केमिति की रसगोला जिलापिया छेना पड़े बड़ा है चिमा ई छेना पोड़ भी दिखे छु बोल हाय गो केंता ई बाटे घाटे के न छेरी छुरा जला छेना के खेसो की केंता है हां हे छेना पड़ नहीं से गो आ केंता बे फ्रेश खसी की पोड़ खसी क्या तरह के छेना से बोल संता के ननी हेटा तो छेना के बोल जेटा झाड़ा बस्ती का के छेना बोल सन आ क्या ते छेना तू खाबू क्या छेना से खेलू ओ दुकान में से गए ओ दुकान में मिलबाटा हां हां मीठा बोल तू किनी रे ननी हमर आड़े खाना में बुझी नहीं पारो तो हेटा के हां जे मुई भी हंती जे मीठा बागी आ
তাহলে ছনা চাটি পোকা ধর নেই চাটে মা क्या करबो से कतरी कतरी खाबो हाय কাল দেখুতিবি গো खाली देखो दिबो हाय केन केन देखी करबी शांति केन केन खेई करबी शांति केन केन छी करबी शांति मुई बना गुदे बोलू छे जे बुआ देखी देखी करी शांति एसिना जे सुना तक ये बुआ मुई तो छना पोड़ बागी रही जे ठीक कथा है ये तुई जन सो